सब मन के जय जिसु। मैं प्रचारक ललित का संत मदर तेरेसा सेवाश्रम पमरा रौरे मन के मैं कुछ हमार एखन जे प्रकृति चे के कहिला हमरे मन उकर बारे एक दुई शब्द कहे खोजत हूँ। कारण कि जे ईश्वर हमरे मन के बनालाई जे हमरे प्रकृति कहिल जा दुनिया के सृष्टि जे के कितना सुंदर शोभा जे के परमेश्वर हमरे मन के बीच में हमार लगिन दे हैं और केकरो लगिन नहीं। लेकिन हमरे मन ई प्रकृति के हमरे खुद बगड़ा थी। एखन के युग में देखा पर और मन ये प्रकृति हमार जे आहे ईश्वर हमरे मन के दई है कि हमरे मन साथ व्यवहार साथ उपयोग करे के नहीं जाना थी। नीले परमेश्वर आज हमरे मन के इतना बुद्धि दई है, इतना बुद्धि दई है, लेकिन हमरे बुद्धि के सही इस्तेमाल करे के नहीं पड़ा थी। एकरे बारे में कटिकुन और मन के काहे खोजात हूँ। नीले देखो दुनिया में एखन हर जगह में बड़े बड़े माइंस बनाल है, फैक्ट्री मन बनाल है और वो फैक्ट्री ले हजार हजार आदमी मन दिन और रात कमात हैं। हजार हजार दिन घरी हजार ढुकत हैं तो रात घरी हूँ हजार। तो सोचू परमेश्वर दिन और रात के बना लग, दिन घरी जितना भी कमावा लेकिन रात के आराम करा कहलक वो ईश्वर। लेकिन रात में हजार आदमी मन वो माइंस में फैक्ट्री में ढुक के उस निंद्रा हुआ हैं सोचू। और उमन उस निंद्रा के कारण से के मशीन में केचाई के मुर जाते तो के इलेक्ट्रिक शॉर्ट हो के मुर जाते तो के बड़ बड़ मशीन में गिर के मुर जाते हैं और जेखन मुर जाते हैं तो ई दबाए दबात है वो फैक्ट्री के मालिक मन मन निक बताते हैं जैसे हो के मोर लग सके। और सोचो उमन ओहे उस निंद्रा के चलते उमन रात भर कमात था रहा है, लेकिन उमन आखिरी में रात के समय में होश निंद्रा के बहुत मन के फैक्ट्री माइंस में देहांत हो जाते। लेकिन परमेश्वर रात में हमरे के आराम करे के लगिन बना है, कमाए के लगिन नहीं बनाए। वो दिन और रात के ही लगिन बना लग कि दिन में तोहरे मन जितना भी कमावा लेकिन रात के आराम करा कहे। उत्पत्ति ग्रंथ के रौरे मन पढ़ा 1:5 के ईश्वर ने प्रकाश को बनाया और प्रकाश का नाम दिन रखा। ईश्वर ने रात को बनाया, जो अंधकार था उसको रात नाम दिया। जे के अंधकार कह सके ईश्वर रात कह के नाव दिलाई और प्रकाश के दिन कह के नाव दिलाई और आशीष दिलाई। और यहाँ हमरे के दिन घड़ी कमाए के लगिन मौका दिलाई और रात घड़ी निंदाए के आराम करे के लगिन। तो हजार हजार आदमी मन माइंड्स में आज कमाए के उस निंद्रा हो के देहांत हो जात है। हमार ढेर सारे आदमी मन आयो बाबा मन भाई बहन मन और जेखन मुर जाता है देहांत हो जाता है मन के छिपाए दबाता है कोई गुठ बनाए के। लेकिन परमेश्वर हमरे के मन के रात में कमाए के लगिन नहीं कही है, आराम करे कही है। प्रकृति के हमरे खुद बगड़ा थी। जे माइंस के मालिक है केहू तो निर्धन निंदा थे, 5 तला 6 तला बिल्डिंग के ऊपर निंदा थे और जे के खुटुआ थे खुटुआ थे वो तो अपन नींद के मार दबा थे, लेकिन जे के कमुआ थे वो कमाए के हुंदे उस निंद्रा के मुर जाता है। ये तो दुख के बात है कि प्रकृति हमरे मन के खुद बताए दवा थे हमरे मन का करा थी सके। सदुपयोग यदि नहीं करब हमारे प्रकृति के वो आज हमरे मन के है खुद दुख दवा थे। आज हमरे मन के मारा थे प्रकृति जे के कहिला वो हमरे मन के खुद मारा थे कनी समय में। तो सेका लगिन रौरे मन प्रकृति जे आहे दुनिया के रे ओके अच्छा के साथ व्यवहार करे के लगिन सीखो। परमेश्वर दिन और रात की लगिन बनाला के दिन में कमावा रात के आराम करा कहा थे, लेकिन हमरे रात के हूँ खटा थी, दिन के दिन नहीं जानली, रात के रात नहीं जाना थी। जितनो कमाले हमरे मन के सुखल पैसा नहीं पूरा थे, आधा मन तो एकदम डबल ड्यूटी करा थी। कहाँ देवापू पैसा की कमाई के कहाँ देवाप ईश्वर के देवे के और मन नहीं सीखली। अपन स्वार्थ लेकिन दिन और रात कमाती लेकिन कभी बाढ़ आदमी नहीं बांधे खोए परली। तो सेका लेकिन प्रकृति के रौरे मन कटी अच्छा से जतना मोर कहना जेके ईश्वर आज हमरे मन के दई है वो ईश्वर आज बहुत महान है। परमेश्वर बहुत महान है जे कि दयालु है कहे, कृपालु है कहे, क्षमालु है भी है कहे। हमार ऊपर बहुत दया करें कृपा करें और हमरे जेखन दोष परिन उस समय हमरे मन के क्षमा हो देवे ना। तो ईश्वर आज हमरे मन के जे प्रकृति दे है दुनिया के शोभा के हमरे मन के उके जतने का है, अच्छा साथ उपयोग करे का है। भले वो प्रकृति हमरे मन के साथ देवी हमरे मन के मदद करी और हमार जीवन के वह बचाए पारेला, लेकिन हमरे तो के खिलवाड़ कर देवा थी तो वो कहाँ से हमरे के बची। तो इतने कही के मैं रौरे मन के ये प्रकृति के बारे कहे खोजन रौरे मन के साथ उपयोग करूँ। परमेश्वर के सो बनल है के वो बनल के खिलवाड़ ना करूँ मोर दुलारे आयो बा भाई बहन मन। इतने कह के रौरे मन के मैं यह ठिन रखा था। यदि काहे में भी भूल होला, गलती होला तो माफ़ करब। धन्यवाद, thank you.